सच बोला है? हाँ। बता दे बीबी। अरे दई सै। सच बोला है? बोली बे। छोरे का मारण की के जरूरत है भाई? ये बता, क्यों पाटण न हो रही तू? पाटण न न्यू हो रही थी मैं, तन्ने उड़ा हाँ क्यों करी है? अरे? हैं? के बात गलत भर दी? ले। और के बात? गलत ना हुआ, कड़े आपा कड़े, कड़े ट्याट्या, कड़े मैं, मैं। और तो सांगे की मैं कोनी। माँ, एक बात और बता। तो देखी जा, वो देखण में भी सुथरी कोनी। हैं? ना, कड़े तो अपना हक से, कड़े हुआ। अरे आधी बड्डी लागे है, उम्र तो देख लेंदा, चल गरीबी देखी जावे रे। एक बात बताऊं? हैं? बालक दोहरे हड पायां का भी होया करे, ठीक है? दोहरे हड पायां का, तेरे कहने का मतलब के है? उम्र की कोनी हुआ इतनी? एक इसा बालक ने ल्यावा ना, गरीबी में लिकड़ के ढंग की जगह में आ जा, वो बालक इज्जत भी करेगा और काम भी करेगा। गरीबा का ठेका ठा रख्या इसने तो। रोड़ा पांडा उन्हें लिया। हाँ, कई से चार पांच जने लिया है। ले भाई। तेरे रुपये हैं तो न्यू के गरीबा का खुआना है। अरे, अरे, तू तो उल्टी बात लेकर चल लिया करे। तेरे बाबू ने समझाया, किसा का सहारा बनना सीख ले, और किसा बहाना सहारा बनया जा, अरे तो क्या से, और ऊपर तै संस्कार देख तू। मैं न्यू कहूँ, सहारा और किसे का लगा दे, या छोरे की रांद काटनी जरूरी है के? सारी उम्र का गरीबी ल्या के धरनी जरूरी है के? बाबू, क्यों रांद काटण लग रहा है मेरे भाई की? देखिए, उसका ना पसंद थी ना, जब ये गेली रह गया वो, ना तो गेली आवर अपने। तेरी माँ का ढाल से, नखरे कर रहा है। माँ की ढाल कोनी, समझदार से। मन्ने है ना, जबान कर दी, और तो कर दी। हाँ, कर दी, तेरी जबान को चाले और चाली होगी। मैं देखूं, कोई बहाना मार दे, और टाल कर दे। मैं तो ओड़ा छोरा आज ब्याहूं नी, काल ब्याहूं, दिखा कोनी एक्शन भीतर वाला। ब्याहण आली से? न्यू बताइए, तेरी चाल लगी सारी। चाल लगी? हैं? बहू तो पसंद मेरी आवेगी। बहू आओगी ना, तो घर में वो आया होगी। ना। ठीक है, क्या मैं अच्छे बुरे की पिछाण का तने बेरा कोनी? हाँ। कौन भला सै, कौन बुरा सै? अच्छा। मानो सूं, माँ बाप कोनी, काके तो वो हमरा सै, बालक ने सौ ढाल की समस्या होया करे। कोई अकल कोनी, माँ बाप तो सही कोनी। हाँ। सुन क्या? हाँ। ये तो समस्या घर में लेके आओगा। हाँ। माँ बाप ना है ना, जब घणी अकल पाओगी। क्यों? दूसरा धोरै ठोकर हम रहना। मैं है ना। और वो बालक ना सब किम सीख जाए, बखत सब किम सिखा दे बालक। सुन ले मटा सारे, मैं मेरे छोरे की जिंदगी खराब करना कोनी चाहती, उसके गेला बात भी कोनी करी। हैं? और वो तेरी शर्म ना, थोड़ी स्याण ओड़े बैठ गया, नी जमा न्यू बाजू बाजू हो रहा था। ले माँ, चल ले, चल ले। ओए रहण दे, बालकां ने बूझ की कोनी करा करते। और उनकी तो देख के पसंद करके अपने ले आंदा, हमारी बूझ के रह गई थी। बालकां की खुशी में खुशी है, माणस है, अपना ले टेम जा लिए। बालकां की खुशी खातर बढ़िया करण लाग रहा। ना, जमा भी बढ़िया कोनी, हाँ। 1% भी बढ़िया कोनी, मन्ने तो किम्मे भी बढ़िया कोनी लाग्या उनका। और अपनी ये टाल। तन्ने, हाँ। तन्ने देख, 10-20 लाख रुपए की गाड़ी देने की कह दी ना, तो तन्ने खूब बढ़िया लग गए। तन्ने उनका घर गरीब देखा, जद बढ़िया कोनी लाग रहा, माँ बेटा का रोला ही हो रहा है। फिर कितना बड़ा रखा है, के कमी है? बरोबर की ल्यावांगे, न्यू गरीबां की ठा के कोनी ल्यांदे रे। गाड़ी पसंद कोनी, ट्रक पसंद सब लेके आओ। हाँ। ए छोरी, जा। वो छोटा, ठीक है। छोरा का बांध दे। लड़ाओ जा, चाय घूंट बना ले। वो कल लगी मैं सोच गया ना, फिर बेरा लगेगा तब। ना, ना। ये सोचेगा वो। अच्छा बाबू, जब उसका पसंद है कोनी, तो किसका लेके आओगे? हाँ। उसका लेके आऊंगा। हैं? पसंद ना के कमी सै? हाँ, ना से तू। थारा उट्टिंग करता तो लाख गुणा सुथरी सै। तू करे बावली बात, अपना आली कोनी चल रहा, तू छोरे का मुंह तो देखदा, क्यों करा काटा था उड़े। ए, सारी बालकां की नहीं मानी जा रहा। मैं तो मान, जो फैसला लिया करूं, मैं तो मान लूंगी। तू मान लिए, हाँ। मैं कोनी मानता। जाए, तेरी चाल कोई सुन जा, पसंद होगी मेरी, खर्चा होगा तेरा, रुपये तू लागा, पसंद करके मैं ले आऊंगी। खर्चा मैं लाऊंगा ना, हाँ। तो बहू भी मैं जिसे देखूंगा ना, वह ले आऊंगा। ना, रहण दे। ठीक सै? मैं और तेरी बेइज्जती कोन करी, और किसे भी आला तो फोन कर दे, और टाल कर दे उड़े। सुन गया? या तो टाल होवे कोनी। या तो आवे एक कोनी। लगता है। या तो इस घर में बहू आवे कोनी। हाँ, सुन गया? बस आखिरी टप्पा है मेरे। अपना काम कर ले जा, एक आधा छोड़ के जा रही थी। उड़े तो काम, काम दिखा था घर के। तो काम कोनी दिखा दे, मन्ने तो उठता उठना दिखा था, मेरे की मैं पसंद करता, मेरे के बैठना रह गया, मन्ने तो उनकी चाल कोनी। माणस की जबान और की मैं इज्जत भी होंदी होगी, हाँ। वो छोड़ देगी तै। मैं तो ना उड़े समझाऊं थी, कोनी मारी आँख काढी, फिर तूने देखी। मत समझाओ मन्ने, मन्ने समझाने की जरूरत कोनी, मैं आप कर लूंगा। घर में के करना है, के नहीं करना। बिचौले ने कह के तन्ने भूंडा कोनी होना, अरे, हाँ, बिचौले ने कह दूं, उड़े जबान दिया है, अरे बिचौले ने कह दूं, बोड़ो कोनी कहंदा। अरे भाई, मुंह किस तरह लटका रहा है? आज तो बाबू और तेरा रिश्ता करे, तन्ने तो राजी हो रहना चाहिए। तन्ने बेरा कोनी बाबू का? भाभी पसंद कोनी आई है? बाबू ने पसंद आ रही खूब। तो ठीक सै, बाबू करे आया तो। वाह, तो मैं कहूँ हूँ। के कहण लाग रहे? न्यू बूझे है। हाँ। भाभी किसी की सै? किसी भी कोनी। किसी भी कोनी। हैं? और मैं तो न्यू कहूँ अक्षित ने, तन्ने तेरे बाबू तै इसा के डर लाग्या है? उसकी हाँ में हाँ अर ना में ना, तेरे पै नाट्या कोन जांदा के? मैं तो नाट गई, तू भी नाट जा। माँ, डर आली बात कोनी, आज तक कोई बापू की बात टाली ही कोनी, तो या किस तरह टाल दूं? तो बेटा, या तेरी जिंदगी का सवाल है, हैं? तो जिंदगी भी तो बाबू की वजह तै है। अच्छा, वो कुएं में गेर देगा तो कुएं में पड़ जाएगा? हाँ माँ, गिर जाएगा। भाई, मान लिए बाबू ने जिंदगी दी है, माँ ने भी तो पैदा कर राखे हैं। हाँ, माँ तै ऊपर होके चालेगा के तू? अर भाई, माँ ने पसंद कोनी तो नाट जा तू। बावली बात नहीं करे रे भाई, बाबू कानी देख, उम्मीद लगा रहा बहुत घणी। तो माँ भी तो किमें उम्मीद लगा रही होगी भाई। माँ का तो बस एक बात दिमाग में बड़ रही है, उसका आगे पीछे कोई कोनी, घर के कोनी, के देंगे के ना देंगे। भाई। मोटी सै थोड़ी सी, माँ तो इन बातां की मारी नाटै है। तो सही कहन लाग रही है, तू देख सुथरा अर वा मोटी, के कहेंगे गाम राम के? बात सुथरा भुंडा की कोनी भाई, जो बाबू ने फैसला ले लिया वो मंजूर है भाई। अरे भाई, यो के पंचायत फैसला है, जो पंचायत में फैसला लिया हुआ है, हैं? मोड़ दे कोनी, तू तो फिर भी आपका है, कह दे बाबू मेरे पसंद कोनी। एक बारी कह के तो देख, मान जाएगा। इससे पहले कितनी बार कह ली मैंने, बाबू पढ़ाई करूंगा, इबे ना करे जिक्रा, मान्या करता नहीं मेरी सारी। हाँ, फिर जदे तो कहूँ। एक बात याद कर ले ना, उड़ै बैठ के के बोल्या बाबू उनतै, ये छोरे तै के बूझोगे, जब मन्ने कर दी, डन तो डन बस। मन्ने भतेरी कूणी मारी, भतेरी आँख काढ़ी माण। तो मैं वाए तो कहूँ, उनके बीच में बैठ के जब बाबू ने ये बात कह दी, उनकी बात मोड़ दी फिर मैं। ठीक है भाई, कर ले। हम तो तू राजी जो कर राजी। तो मैं याए तो कहूँ, माँ तू उड़े बैठी थी। बैठी तो थी, मेरे तो आंख बंद करके भरोसा करा बाबू ने मेरे पे कि मेरा छोरा तो मेरे तै अलग जा नहीं सकता। ठीक है भाई, नहीं बनी तो मुश्किल है। देखी जाएगी माँ। हाँ। कर्म के लिए कौन चले? करे तो है तू, तेरी जिंदगी खराब है, बाकी कोई बात नहीं, तू देख भाई, न्यू ना हो जा आगे चाल के लोग तमाशे देखें। देख भाई, सब भगवान के हाथ में है। ना, ना, इब तेरे हाथ में। इब तेरा हाथ में भगवान भाई। कुछ नहीं कहता, ये बात फेर ना कह दी किसे तू मन्ने। तो माँ ठीक सै, तू कलेश ना करे। मैं कोनी करती कलेश। कोई ना, देखी जाएगी। ठीक है फिर। भाई खातर बढ़िया लिए, तेरी पसंद की लिए पहले। मैं कहूँ आज। मैं तो माँ की पसंद की ल्याऊंगा भाई। भाई देख लियो तमने के करना के नहीं। रीना ए। हाँ माँ। सारा दिन चा चढ़ाऊं, चा चढ़ाऊं थी माँ। कौन पियोगा चा? वो अंकुश ही उठ्या, मेरा भाई, न्यू बोला, "बेबे, एक कप चा दे दे।" हाँ, दूध ताता करके दे देना। वो। और मैं न्यू पूछूं हूँ, कितने दिन हो गए, यो जांदा क्यां तै कोनी? भेज दे इसने थारे घरां। भेज दूं? हाँ। किसने भेज दूं माँ? तेरे भाई ने, और किसने? मेरा भाई कित जाओगा, मेरे धोरे ही रहेगा। हैं? तेरे धोरे क्यूकर होगा? बहू के गेले एक बार ही आ जा करे, फिर तो आपके घर आ रहा होगा। तो माँ, जब तुम रिश्ता पक्का करने जा रहे थे, मेरे बाबू आगे, तेरे आगे, सबके आगे खोल होई थी। अक माँ बाबू तो मेरे सैं कोनी, अर मेरा भाई छोटा है मेरे तै, मैं इन्हें एकले ने छोड़ूं कित? जब बाबू ने या बात कही थी कि बेटी कोई बात कोनी, उड़े पढ़ लेगा, लिख लेगा, उड़े रह लिया करेगा। अच्छा, ब्याह के गीत सारे साचे होया करे हैं, हैं? कह दी थी तो पक्की करके देवांगे। तो माँ, ये वो तो तेरे बापू ने बड़ी बूच ने हाँ भर ली, जब हाँ तो मन्ने भी कोनी भरी थी। तो मेरे भाई का सहारा मैं थी माँ, इब मेरा ब्याह हो गया, इब मेरे भाई ने उड़े किसका भरोसा भेजूं मैं? बेबे, बात बताऊं तन्ने, यो वृद्धाश्रम कोनी खोल राख्या हमने, जो कोई आवेगा आड़े रहण लाग जाएगा। तन्ने ब्याह के ल्याए हाँ, तू ढंग तै रह ले और उसने टिपा दे आड़े। माँ, बेरा है, जब ब्याह थ्या जागा ना, जब चला जागा माँ, हैं, जब तो न्यू है, किते काम कुम भी लाग जागा और उसके टूक घालण वाली भी आ जाएगी कोई। ब्याह थ्या कद जाओगा? यो तो, तू तो कहोगी आड़े पढ़ेगा, फिर यो आड़े नौकरी लागेगा, फिर आड़े इसका ब्याह होगा, इसकी तो जड़ कट गई, यो कड़े जावे था? इब्बे दबाऊंगी मैं तो इसने, मैं कोनी राखूं। माँ, तमने कोई बात ना करनी पड़े, मेरा भाई ना बहुत मेहनती है, पढ़ता पढ़ता भी काम धंधा किमे देख लेगा यो। खुबायत है, खुबायत, खुबायत तै एकला कोनी होता, खुबायत में खाण ने भी चाहिए है, जिस तरह चाह मांगे, सांझ ने दूध मांगे, सवेरे परांठे मांगे, शाम ने रोट मांगे, मण पक्के। आड़े किमे फालतू का कोनी, लोगां ने खुआण ने। हैं? तो माँ, जब बे हाँ भरी थी मन्ने तो इस रिश्ते खातर, जब बाबू ने या बात कही थी कि बेटी हमने कोई दिक्कत कोनी, ना तो अच्छा। मैं हाँ, जाए तो भरी थी, हाँ? हाँ, तो हमने कोनी भरी, हाँ, तो हमारा मोटासा आला भरया है, धक्के तै। मैं तो शुरू में नाटूं थी, तो क्यों मेरे पे किलकी मरवावे? इब हाँ भर ली तो इब मेरा भाई कित्ते कोन जा, आड़े रहेगा। ना, ना, या गलत बात, चाहे तो राजी सलाह भाड़ा दे के ने और टिपा दे, नहीं धक्के मारूंगी। और इस इसका के, पसंद मेरा तू भी कोनी। एक लोगां की शर्म तो राख ली ना, मेरा छोरा ने पसंद ना, माँ ने तो किसे ने पसंद कोनी। पसंद ना थी तो माँ क्यों रिश्ता करया था? टाल कर द्यो है, बता। म्हारा है ना उतरा सुसरा, गाम का भी चौधरी है, म्हारा घर का भी चौधरी, उसकी बात कोई टालदा कोई नी। तो इब क्यां तै टालण लाग रही है? बाबू की भी विचारधारा बदल गई, बाबू भी या बात कह है, मैं बाबू ते बात कर लूंगी। हाँ, उसके धोरै भी बोलण लाग जा, स्यामी बोलण लाग जा, बाबू न्यू, बाबू न्यू। म्हारा कोनी बोलण की रिवाज बहुआं ने, सुण गया? क्यों माँ? ससुरा तो क्यों है? धर्म का बाबू तो सही, उड़ै जा रहा था जब बाबू भी तो बोला था मेरे तै, जब भी तो ताऊ ढाल बोलूं थी मैं। उदन आली तो सारी पक्का मैं लिख लिया, इब गेल्ला भाई ले जाणा, बाबू गेल्ला बोलणा, राज ओड़ै, इसी कोई बात कोनी है। इस घर में घणी मेरी चालै है, तो ठीक है? जब चला ले भाई तेरी, क्यों लेके आओ थी ब्याही ने मना? मैं ओड़ै लोगां की शर्म ने, बिचौले की शर्म ने न्यू कह देंगे, अड़ै लुगाई बोलै है। अर माँ, मैं ही इस घर ने छोड़ के जाऊंगी, गेला मेरा भाई जाओगा, जब वो बिचौला, लोगां की शर्म, वा कोन दिखेगी? दिख जा, कौन हटावे है? फिर लोग कहेंगे तम नरम। हाँ? वो आगे की आगे देखी जाओगी, या घणी खातर धमकी ना देवे। जावे तो यो राह पड़्या, रहे तो यो घर पड़्या, सुण गया? तो मेरा भाई भी आड़े रहेगा। देखूंगी दिखा, रहेगा तो जावेगा। ले बता, यो खामखां का उतला लिया। इस सारे बेगन इस माणस ने कर राखे हैं। के हो गया? भीतरे बता सका था। भीतर कोन बताई जाया करे, तने बेरा है, दीवारां के भी कान हो, हर काम का कोई सुण लेगा। इसी के बात सै? मन्ने रुपये चाहिए बेबे, 1000। रुपये चाहिए? अरे परसों तो 1000 रुपये दिए थे मन्ने तेरे तै। फिर बरते गए बेबे वो तो। अरे ऐसा के करे है तू, हजार हजार रुपये बरतन लग गया। बेबे पूछे ना, दे दे ना तू, रुपये देणे हो तो। किमे गलत काम तो ना करदा? तन्ने तेरे भाई पे विश्वास कोन के? ना, भरोसा तो सै। अर फिर मन्ने भी तो ल्याणे पड़े हैं, माँ पे मांगणे पड़े मन्ने रुपये, कित ते लेके आऊंगी मैं इतने रोज की रोज? बेबे, आज दे दे, शाम ने पक्का तेरे 1000 के 5000 दे दूंगा। 5000? अरे कित ते ल्याओगा 5000 तू? 1000 रुपये तो मेरे पे मांगण लाग रहा है इबे। देख, घणी पूछे तो ना, तू आम खान है, गुठलियां ते के मतलब सै तने? मैं तो भाई रुपये तो दे दूंगी, तू गलत संगत ना पकड़ जिए, कदे कल मन्ने भी मरना पड़ जावे। किम्मे कोन करूं बेबे, तू भी ना खामखा उल्टी सोची जा है। दे दे, मन्ने जरूरत सै इबे। 1000 रुपये चाहिए ना? हाँ, 1000 ही चाहिए है। तो फिर भीतर ही नहीं बता देंदा, कान में बता देंदा, माँ तै जरूरी था सुनाना? कान में कोन बताया करे, माँ तै तो मैं पहले ही रुपये लेके जा रहा हूँ, सुन ले तो बाद में कहंदी दिखे, कड़ै के बरते है। ठीक सै, आड़े ले आऊं अक भीतर आओ इबे? भीतर दे दे, फिर आड़े के ले आओगी। आजा। अंकुश, तने बेरा ना देख, कित रहन लाग रहा है तू, हैं? अर किन हालातां में तेरा मौसा तने पढ़ान लाग रहा है। तो भाई, ध्यान ते अर जी ला के ने पढ़िए। ना बेबे, जमा जी ला के पढ़ूं। हाँ, तने अफसर बनना है, कोई नौकरी पकड़नी है, है ना, अपने पायां पर खड़ा होना भाई। तो ज्यां ते कहूँ, ध्यान लगा के पढ़्या कर। ना। अंकुश, हाँ। न्यू कर, ऊपर जाके पढ़ ले, हैं? जा। ठीक है। बैठ जाओ। किमे चाह पानी ले आऊं आप ते? चाह पानी का टाइम है, रोटी का टाइम हो रहा है। तो रोटी घाल ल्यूं? घाल ल्या। न्यू कहूँ थी मैं, आज माँ ना और ढाल बोली मेरे तै। और ढाल बोली, मतलब? मेरे भाई ने लेके ना, न्यू बोली, "यो कितने एक दिन और रहवेगा आड़े?" और जिस टाइम पर रिश्ता पक्का करण ती गए थे, जब बाबू ने याए बात कही थी कि बेटी, तू तेरे भाई की चिंता ना करिए, हम ठावांगे खर्चा, मैं पढ़ाऊंगा। अर इब उल्टा भेजण की बात, या कित तै आगी? कहना के चाहवै, बता ना साफ साफ। मैं न्यू कहना चाहूँ, देखो, माँ बाबू तो मेरे हैं कोनी, इब मैं सहारा हूँ इसका, और यो सहारा मेरा है, मैं इन्हें कित भेजूं? कित ना भेजना, पढ़न लाग रहा है, पढ़ लेगा आड़े। तो माँ न्यू इसे बोल बोलेगी तो इस बालक सै, इसके ऊपर के बीतेगी? बालक रह रहा है यो, और भीतर नवाए बात रखांगे तो खावां भी के, काम भी करना पड़ेगा सारा। तो काम तै ना नाटता मेरा भाई, काम जो सा कहोगे ना वो कर लेगा, चाहे खेत का होया चाहे डांगरां का होया, क्यों काका भी करवाया करते, काम सारा सीख रहा है। बस मैं न्यू चाहूँ कि पढ़ लिख के ना किते बढ़िया ही जगह पर सेटल हो जाएगा ना, तो फिर इसकी चिंता ना रहेगी मन्ने। मानूं, ब्याह मेरा भी होया है, लेकिन आस पड़ोस में देखूं तो हूँ, के चाहवै तू, बेरा है कि माँ ने जाके मैं कह दूँ भी या बात कि माँ इन्ने किम्मे ना कहिए, किम्मे करा चाहिए, किम्मे ना करिए, है ना? तो थोड़ा बहुत तो समझा इसको ना कि भाई। मेरी माँ पागल थोड़ी है जो समझाना पड़ेगा उसते। पागल कोनी कहंदी मैं, मैं बस नू कहूँ थी भाई चलो मेरे तै कह ल्यो किमे भी, मेरे भाई के स्यामी बोलेंगे तो वो नू सोचेगा भाई बेबे भी दाब में रह के ना मन्ने राखण लाग रही है, गलत असर पड़ेगा ना। वो कोई बड्डा बुड्ढा है, उसकी बेइज्जती हो जाएगी? किसे की भी बाहण की अगर बेइज्जती होगी तो भाई का तो बर्दाश्त होगा कोनी। अच्छा, हम पागल सां, मेरे लिए भाई तो माँ 100 बर कह है, फिर तो हम भी न्यू कह देंगे। वो घर की बात अलग होया करे। तो इब घर में तो रहो है। भगवान ना करे, कल नै उसा गेला या दिक्कत हो जाती अर आपने गेला जाणा पड़ जावे, तो आप बर्दाश्त कर लो बेइज्जती? पहली बात तो भगवान इसे म्हारे दिन ना दिए कि उसा गेला हमने जाणा पड़े, ठीक है, सब किमे म्हारे। बड़े बोलना। और ना इसे हम कि कोई म्हारा आ रहा हो तो ताड़ द्यां। तो मैं या बात कहूँ, बड़े बोल ना बोलने चाहिए। तो हम कड़ा बोलां बड़े बोल, बुलवाओ है तू। ना, मैं कोनी बुलवाती। यो ऊपर आला है ना, बेरा ना कद काया पलट कर दे, कुछ बेरा ना लागता। इसे बुरे ना कर रखे हमने। तो ही बुरे तो हमने भी ना करे थे, फिर भी भगवान ने माँ बाप प्यारे हो गए। जब मेरे माँ बाप जीवे हैं, तो क्या खातर तो मेरा भाई मन्ने आड़े ल्याणा था, क्या खातर थारे पर बोझ बना है यो? मेरी सुण तू, जो काम होना है, वो काम बताया कर। तन्ने किमे चाहिए, वो लेके देवांगे। उसकी पढ़ाई खातर सारी चीज करांगे, पर ये चीज ना चाले। माँ ने जो कह दिया, वो सुनना पड़ेगा। तो ठीक है, यही बात है ना आपकी, तो मैं मेरे भाई ने समझा दूंगी। हाँ, तो समझा दे। हाँ। वो दादा थोड़ी लग रहा है घर में। ना, दादा कि उस तै किमे ना कहो कोई। वो तो बेरा मन्ने, साला है इस घर का वो। हाँ, तो बस तो फिर। पर कोई बात ना, मैं मेरे भाई ने समझा दूंगी। और नू भी कोनी पूरी जिंदगी आड़े रहेगा, बस एक भाई 2-3 साल की बात है, पढ़ाई पूरी हो जाए, फिर किते ना किते तो नौकरी का लाग के जाएगा यो। नौकरी लग गया, बात तो अपना आप लात मार देगा, फिर क्या रहेगा आड़े? इसा कोनी मेरा भाई। कोई ना यार, इसा टेम बना दिया यार हर चीज ने। सही कहा। हाँ, तो रोटी खा ले, वो तो बढ़िया रहेगी। हाँ, मैं लाऊं। पर दोबारा जिक्र नहीं। ना, कोनी आवे, मैं मेरे भाई ने समझा दूंगी। भला रिश्ते में है। ये तो आग लाग रही इस पाम में, बदलवा के आनी पड़ेगी पट्टी। आप आड़े आराम ते बैठ्या, म्हारे जी ने छापे छेड़ कने। तेरे जी ने के छापा छेड़ दिया? छापा छेड़ दिया, यो मलंग कै दिन और बैठा रहेगा आड़े? मलंग? हाँ। कौन मलंग है? अच्छा, मलंग का है कौन मेरा यो समझेता, ई बात की समझ में। मलंग रिश्तेदार आदमी से। हैं? रिश्तेदार है, बड़ा चौधरी आदमी है, हैं? भूखा नंगे घरां का आड़े टूक टेर बैठ्या है। देखे, जबान संभाल के बात करिए। बरोबर की। जबान संभाल के बात करिए। क्यों? जिस टाइम रिश्ता करा था ना, उस टाइम खोल होई थी, ठीक? छोरा यो आड़े पड़ेगा। तन्ने ओटी होगी, मन्ने कोनी ओटी थी। मैं तो जद भी कोनी माननी, मैं आज भी कोनी मानू। तो तू, तेरा मानने का केस है, मैं तो मान के आ रहा हूँ ना, मैं तो जबान करके आ रहा हूँ ना। तू जबान करके आया, तू पूरी निभाओगा, मैं निभाण कोनी दूं, मैं न्यू घर लुटाण कोनी दूं, ठीक है? बहू ने ब्याह ले, पड़ी रहेगी, और इसने मैं एक तै और लाख तक रहने। लुगाई हजार बार समझा ली, किसी का सहारा बनना सीख ले। और उस घर तै अपनी रिश्तेदारी जुड़ गई, इब उस घर में कोई दुखी सै, सुखी सै, उनके दुख और सुख में साझी होने का अपना हक बना है। कौन है दुखी सुखी? ये दोनों बाहण भाई दुखिया थे, ये आड़े ल्या के धर लिए तने। हैं? फिर? रह गया के ओड़े? कौन सी सुख तो जीण दे है तू, जीण दे है? क्या था? के समस्या है, के तकलीफ है? दोनों बाहण भाई अच्छा गेटे हैं, अच्छा नहावे धोवे हैं, अच्छे फोन देखे हैं, बेड पर सुत्या रहे है। एक बात बताऊं? हाँ। आदमी का लठ का घा भर जाया करे, पर ये जो तेरे बरगे तीखे बोल मारे हैं, इनका घा जिंदगी में ना भरता। इनका एक भी कोन लागती, इनका एक भी चिकना घड़ा पर बूंद अटके तो इनका अटके, एक भी कोन सुनते इनका, तो मेरे लिए गाल घी बरगी लागे। घी बरगी नहीं, घा करे हैं तेरी, हाँ। तेरे लिए गाल इनके भीतर में घा करे हैं, जो किसी ने दिखदे कोनी, बस बेचारा नी दिखे है। रहने दे। अरे एक बात और सुन ले, सिवासण छोरी अपने घर में बैठी है, इसका तलाक चालण लाग रहा, लोग के सोचेंगे, नीना तो यो मलंग आड़े घरां बैठा है, छोटा बड्डा किमे कोनी होंदा, हैं, साले का घर में। काल का बालक से वो, दाढ़ी मूछ ना है ढंग तै। ये भगवान है, वो तन्ने बेरा है, मन्ने बेरा है। अरे बदमाश छोटे बड्डे कोनी होया करते, सुन गया? बदमाश बदमाश है। छोरी का तलाक आली कौन सी शान आली, तू अपनी बुद्धि तै कर रही सै, हैं? अरे मन्ने जद बा कही थी, होण दे, होण दे, पर इस लुगाई ने कर कर फोन उड़े, और अच्छा। चंगरा चंगरा ऐसा हाल कर दिया, तलाक पहले आके छोड़ दी बात। छोरी ने कैद में छोड़ दिया, क्यों? सुननी है, फालतू है, के कोनी अपने। एक बात बता, ये भी बिराणी जाई आ रही थारे घर में, कहते तने इसकी बिगाड़ ना कर रखी है। ये तो काचे काट रही है। छोरी जितनी काली कोनी उड़ै। हाँ। अरे बिचारां नै पाके काटण नै कोनी, काचे कित तै काटैं थी? अर जिस घर में तू हो, उस घर में काचे कटण की गुंजाइश कित इतने सिर पै ना बिठावै, आपके ठौड़ ठिकाणे सही होई, टिंगर नै तो घाल दे, अर बहू नै दबका के राख्या करै, नी किसे दिन आपां घर तै बाहर पावांगे। गरीबां का दिमाग बहुत हो, उन पर धन कोनी होंदा। एक बात बताऊं का? हाँ। गरीब आदमी के भीतर इंसानियत जीवित रहै है। उसके इंसान नै भीतर के कोई देखे तो। रहण दे, रहण दे। घणी मखा गरीबी में जाण की जरूरत कोई नी, जिसे हाँ आपां ठीक सां, अर मेरी बात समझ ले माणस है। समझ ली तेरी बात। अर मन्नै बेरा भी लाग गया, तू के कहणा चाहवै है। अरे, आदमियां तै दिल्ली बड्डी सै, जिस घर में आदमियां नै देख कर राजी रहेंगे ना, उड़ै भगवान भी राजी रहेगा। अर सब क्याहें की मेहर होगी उड़ै, कि रिश्तेदारां का आण जाण तै रहण तै घाटा कोनी होंदा घर में, फायदा म्हारै तो भगवान नै सारी चीजां की मौज दे राखी थी, किसे चीज का घाटा कोनी। तो ये क्या नुकसान हो गया तेरा? नुकसान तो ये ल्या के बिठा ली, मेरे तो पहली पसंद कोनी थी, ना छोरा का पसंद। बता क्यों जिंदगी खराब करी छोरा की? एक बताऊं, थारा दोनों माँ बेटा का तो ऊपर नै मुंह हो रहा है। क्यों हो रहा है? मीठे नार कोनी होंदे। हाँ, हो रहा है, तन्नै लाग्या है, तन्नै तो गरीब, गरीब, गरीब। एक आश्रम और खोल ले, उसमें और बिठा ले 15-20 एक। भगवान मेरा हिसाब वो तो दे दे ना, एक आश्रम खोल ल्यूं, तो मैं वो भी खोल ल्यूं। नाट दे, नाट दे, लुगाई कह्या करै ना, कोई गलत कोनी कह्या करदी, किसे की सलाह भी ले लिया करै। लुगाई की गुद्दी पाछै मत हो है, जो गरीब देखी समझे तन्नै देख के घर में राजी कोनी तू। अर रिश्तेदार हारी बीमारी दुख दुविधा में आया करै, अर यो कौन सा राजी खुशी मारे बेचारा, भगवान नै माँ बाप कोन छोड़े। अरे काके ताऊ कौन किसके हैं? हाँ। उरै बैठ के दो अक्षर ठीक सीख लेगा, माँ बाप पायां खड़ा हो जाएगा, चला जाएगा पाछै। खा गए, माँ बापां नै तो खाए बैठे हैं, अर किमे न किमे आड़ै भी कांड होगा ना, जद भेजेगा इन्नै। तेरा कितना पीढ़ा घाल के बैठता हो। बैठ गया तो। देख लेण दे छोरे नै दो अक्षर है यार, कितना लाग जाएगा ना जब चला जाएगा। तो इन्नै टिपा दे, दे, मेरा कहण का मतलब यो है। टिपाणा यो कित्तै कोनी जांदा, अड़ै पड़ेगा, ठीक है। अर छोरे नै किमे कहण की जरूरत नहीं, यो जलप सै, माखी है ना, कहीं का ज्ञान कोनी। देख ले, के ये सींक दिखै कोनी, क्यूकर काढ के गेर राखी है। लखण कोनी क्याहें का भी, काम तो करै है, रोंदी पीटदी करै है, सत्यानासण है। माँ। न्यू तो सारी ही खिंड जाएगी, हाँ। इसनै तो फूक दे, उनके बार बार में फोन आण लाग रहे, के कहूँ तै। किसके? मेरे ससुराड़ियां के, और किसके आवैं थे? ससुराड़िये भी कहवै के भी उन्नै, न्यू कह दे उन खत्मां के। हाँ, ठीक सै, उनके खत्मां के आवैं। हाँ। बताइयो के कहणा है? कहणा के, तन्नै बेरा कोनी बेटी, कह दे न्यू कह मैं तो तलाक लूंगी। ठीक सै, ठा लूं। हाँ, सुणा दे खरी खरी। हेलो, तेरे तै कितनी बै कह ली मन्नै तलाक चाहिए, समझ में कोनी आंदी के थारै? हाँ। वो है के? मन्नै गेल कौन? मन दे, मन दे। और ये राम राम है ना, तेरी माँ गेल बसा ले नहीं बे। के कहा करदी मैं? सुण राखी है, मैं तेरी एक नहीं सुणती, तू मेरी सुण। आज घालूं ना काल, तलाक चाहिए, सुण गया? कोई नहीं, देख लूंगी तू कितना बड़ा लैंडलॉर्ड है। म्हामै बात कोनी करां, म्हारा वकील बात करेगा। तेरे बरगे घणे देखे हैं, तेरे में हिम्मत हो तो तू आ रे। काटे क्या ना है, कोई बात कोनी करनी, करके देखे। क्या हो गया उसे? वो लोग के कर दूंगी मामा। किसका फोन था? तू घणे मजे ना लेवा, किसका तन्नै बताना जरूरी है? तलाक तलूक की बात चल रही थी, मैं जा तो पूछूं हूँ। फिर मैं लेऊं तलाक? पागल हो रही है के? कह सुनी किस मर्द फिर की कोनी होंदी? ओ तेरी गैल बोल, अपणे तो वकील घर में है, समझाण लाग रही, क्या था? माँ, न्यू कह्या करें, थारे जिसे बड़े बडेरां पै सुणी है, जिस घर में दो बासण होंगे, खड़क भी जाया करें। खड़क्या करें, उन्नै जड़ तै कोनी फोड़्या करें हैं। तो माँ, तलाक ले पाछे देख, 10 लोग तो अपनी में छोरी में कमी बतावेंगे, 10 उनमें कमी बतावेंगे। बताण दे मन्नै लोग। ए, म्हारी में तो खामखां की कमी बता, म्हारे में के कमी है? तन्नै भी हो गए होंगे कितने साल है, म्हारे में कमी है कोई? माँ, वाली बात कोनी, पर मैं न्यू कहूँ, हलीमी तै बात कर लो, बाबू चला जाएगा, दो चार आदमियां नै ले जाएगा। क्यों चला जाएगा? हमारे में किमे खोट थोड़ी है। हलीमी बहुत कर ली, हैं? नागा बुचा नहीं, हलीमी तै कोन मान्या करै, जूता तै मान्या करै, और पड़ेंगे ना, हाँ, तो माँ, पते उन पे। उनकै अक्कल लाग गई होगी, इतने दिन हो गए अड़ै है, जब तो गलती मानने थे अगले। अक्कल कोई नहीं लागी, उननै तो सैप आगी, जणू आपे आ जाएगी, री बाहूं लेण नै जणू घाल देंगे। हाँ, तो माँ, इन्नू बता अक्कल लाग गई है, जब तो लेण ती यहाँ भरी हो ये ना। तो है ना, चाहे वो पायां में भी पड़ जाओ आके, कोई मर जाओ, लेकिन मन्नै तलाक चाहिए। उषा, एक बात बताऊं, दूसरे ब्याह करेगी ना, दूज बर कहवाओगी, ढंग का रिश्ता ना मिला कोई। क्यों? ब्याह क्यों करूंगी? मेरी माँ धोरै रहूंगी मैं। ये शिक्षा हम ना दे, हमें बैठे हैं इसके माँ बाप है। तेरी छाती पे कोनी बैठदी या। तू न्यू सोचदी होगी, सारे जड़ गडगी। या बात कोन कहंदी माँ, मैं तो इसके भले खातर कहूँ। ओहो, भले बुरा का हमने बेरा। मेरी बेटी है, इसका बाप भी है। तो पीहर में के पूरी जिंदगी खटा होया करे? इसी कुणसी भाभी है, तो है भले बुरे की सोचण आली। मैं न्यू कहूँ माँ, जब पीहर में खटा होए ना, तो मैं ब्याह ना करवाऊँ। मैं पूरी जिंदगी मेरा भाई का ए, कोई माँ बाप कोनी आपका बेटे बेटी ना घरां बिठा के राजी, निकम्मे टकर रहे हैं। हाँ, तो जद तक कहूँ माँ, निकम्मे टकरे हैं, इन्हें गलती का एहसास है तो अपनी ने भेज दे उड़े। ले। मन्ने ना जाणा, माँ समझा ले इसने। ए, आज ला ला ना काल गाला, हैं? चाहे वो पैर पकड़ो, चाहे वो नाक रगड़ो, ना तलाक लेणा है ना तो लेणा है, देश पाणी का कोन कर रहा। वो जो दूसरा टोहेगी उसकी गारंटी है, वो ठीक पा जाएगा। आगे की बोलण लाग रही हो, आगे की, आगे देखी जाएगी। या तो नू चाहवे ना इस घर तै चली जावे या क्यूकरे। ना उषा, ऐसा कुछ ना चाहती मैं। अर मेरे तै बड्डी तो माँ है, अर और बाबू बैठा, किमे फैसला लोगे तो ठीक कर लोगे। शायद मैं गलती बोलण लाग रही हूँ बीच में। हाँ। तो ना बोलण है, किसने कही थी तेरे तै बोलण की? तू इतना काम कर ले, असल में तन्ने आणा ही नहीं था, और आई है ना तो चल। तो माँ, मैं तो लत्ते धोण ती आई थी, थारी बात सुन गी मन्ने। धो ले, भगवान, कड़े जाके बात करां, हैं? तो बीच में इसने सुण्या बिना तो बात पूरी होंदी है कोनी। कोई बात ना माँ, कर लियो जो कर ठीक लागे तुमने। और ये बात सुणी ना, कदे और आगे से अगर सारे आगे सुणा दे, कोई जरूरत कोनी है। जड़ै रोटी हजम ना, ओड़ै बात हजम कर लिया कर। हाँ, इसका भाई है वो, बेरा तो होणा ही चाहिए ना इन बातां का, और बताऊंगी मैं तो। ले। हाँ? घणी छूट कोन दे दी के माँ थमने? घणी के, मैं न्यू कहूँ बेबे, या सर पे बैठा ली। और ये तो ना देख देख जाए, ऊपरला मन तक सोचे थी, या तो नहीं सोचे इसकी रांद कट जा। और या तो मैं हूँ, नहीं तने काढ भी दे करता है, तेरा बाबू के उसमें तो। कोई ना माँ, वो कर दे इसे। और फोन आना, सपट कह दिए, नुकाड़े नहीं आ जाएगा। मन्ने तो ब्लॉक कर दिया। ठीक है। इतनी देर ना लगा। अरे यार, तो कहीं देर दे ना इसने, आपे निकाल लेगी। से ना सुनाऊं, सारी सीख ना रखी थी। आपे संभाल लेगी, संभालन खातर आ रही है ना माँ। के टोह बाबू? अक्षय, देखा नहीं वो बीड़ी धरी के? बाबू, ये बीड़ी वाला राग छोड़ देता है। अरे छोड़ राखी है, चार दिन हो लिए बंडल ल्याए। इब लगना सामने, पता बोलता बोले बाबू, तू उस बात ने। डॉक्टर के बोले, एक एक बीड़ी जहर है तेरे खातर। अरे एकदम थोड़ी छुट्या करे, सहज सहज छुट्या कोई। दाऊ छोड़ दी थी, इतना नू लग गया, सही हो गया शरीर, फिर पीने लग गया। अरे एक आधी पी ले, कोई ताश तो सही बाजी मारो भाई। घर में कोई होगा नहीं। घर में कौन होगा? बाबू। माँ होंदी तो पींदा नहीं बीड़ी। तेरी माँ की बीड़ियां ना, तेरी माँ कह रही थी, वो तेरी माँ लको के गई दिखा है। तो नुए तो लको के गई, उन्हें बेरा है। अब बढ़िया तो गई प्लाट कानी, अरे तेरी माँ ले गई छोरी ने। किसका फोन आया हो? हेलो। किसका आ गया? बेरा कोन बाबू। हाँ भाई, करूँ सूं भाई तेरे धोरै, बाबू तो बैठा हूँ। और बताओ। भाई, वो तेरी माँ तो लेके गई छोरी ने। अर अमित का तने बेरा, उसका तो कोई दर्द हो रहा नहीं। तेरी माँ ने बुझा, वो आप चढ़ा के मुंह न चली गई और समझेटा ऊपर पड़दा होगा बेचारा। अच्छा, प्लाट में जा रही फिर तो। तू कित जा रहा था? मैं तो बाहर था। नो था बाबू। हाँ। तू भी ना सोचिए, बहू की मेर ले है। बहू की मेर ले है? हाँ, आज घर में कलेश हो रहा था। भाई, तेरी माँ एक बहू ने फूटी आंख देख कर राजी कोनी, रोज कलेश राखे बेचारी की जान ने। आज के नया से। बात तो सुन बाबू, वो आप तने बेरा बेबे का बटेऊ के लड़े थी फोन पे। अरे इसने आगे आराम तै न्यू कही थी, के बातचीत से के नहीं है, उन्हें बताई होगी भाई यो मामला है, काम कुम कोन करती। उन्हें समझा दिया उसती, कोई बात कोनी, काम करया कर, जब सासू बीमार हो तेरे के दिक्कत हो जाएगी, घर बसा बसाया रह जाएगा, तलाक हम के दे रहा है, कल ने और किते ब्याह कराओगे, वो भी शामिल का, फिर सर पर चढ़ गया उसे कति। तेरी माँ नरी सूसा ने तो वो कोनी सही बात इसी लागत, वो गधे की आंख में घी घाल दिया मेरी ने फोड़ा। मैं या तो कहूँ बाबू, अगर मैं या बात जाके रीना का कहूँगा ना, तो वो भी गलत से। कल उन्होंने मेरा पट गया ना कि हाँ, यो तो मेरी ओर से, वही फायदा उठाओगी इस चीज का। ज्यादा उसका गलत किम कहंदा कोनी। और माँ तक कहूंगा, तो माँ को गुलाम हो गया। ओ भाई, जो बालक सही काम कर रहा हो ना, और उसका साथ देना, तो वो और अच्छा करने की कोशिश करया करे, वो न्यू ना सोचा करे, इसका फायदा ठा लूं। बुद्धि ना बदल ले थोड़ा। हरक से देख, मैं तो न्यू कहूँ भाई, मैं तो बाप सूं, अर ससुरा अर बाप एक का बात है। मैंने तो कह ना, बाबू या चीज चाहिए, वह ल्या के दे सकूँ हूँ, अरे उतना साथ नहीं दे सकता मैं जितना तू दे सका है। अर तन्ने अपने जीवन साथी का साथ देना चाहिए। तेरी माँ जो करे है ना, उसने करे जान दे। तेरी माँ की निभगी, थोड़ी उम्र रह रही है, तड़का मर जाएगी। अरे तू इस बहू का साथ देगा ना, बहुत लायक बहू है। बाबू, आई कहानी समझ में मेरे भी। जब देखा ना, मैं तो बस नफरत बांट दी थी दिमाग में, भी मेरी शादी होगी बिना मंजूरी के, बस वही चीज बैठी गई दिमाग में। जब उस बहू के संस्कार अच्छे हैं और वो अच्छा सोचे इस घर के बारे में, जिद्दे तो इतना कलेश उठ रही है, जो और कोई होंदी तो इब नै चली नहीं जांदी। तेरे गाम में देख ले, कै केस हो रहे हैं इसे, अक जो छोटी छोटी बातां पर रूस के बैठी हैं। और दूर क्यों जा भाई, अपने उषा ने देख ले, तेरी माँ ने घर ना बैठा राखी सै, तेरी माँ कारण बैठी सै या छोरी। तो मेरे भी लाग्या करती पहले बात है, जो बताया करती ना उषा, मार पिटाई करे है, हालांकि मन्ने बड्डे को देख के लाग्या कोनी भाई। लेकिन फिर भी मन में आ गया पाप भाई, क्यों रे बेबे सच बोलती हो। अच्छा, एक हाथ तक बैठे बैठे ताली बजा लेगा भाई। हाँ, इब या घर में रहण लागी सै, बेरा पाटा जब हमने कोनी पासती, तो उसने के मानेगी? अरे, तू इस बहू की कदर कर ले। सहज सहज इस छोरी आला राह घाट भी काढांगे, और तेरी माँ ने भी बदलने की कोशिश करांगे, सारे काम होंगे। माँ ना बदल दे, सब किमे बदल जाएगा, क्योंकि माँ ये कर रही है, माँ इससे नफरत करे है और माँ इसने सर पर चढ़ा रही दूसरी ने, बेबे ने। अरे एक बात बता, तू तेरे बाबू गैल रहेगा ना और तेरे बाबू की इज्जत रखेगा, तो तेरी माँ की क्या हिम्मत है, ना बदलेगी? दोनों बाबू बेटे लाग के बदलांगे। ठीक सै बाबू, तेरी बात पर ध्यान दूंगा। और इस घर की इज्जत खातर इतनी इतनी मर मर के चालण लाग रही है बहू। सोचो तो, बालकां देखे तो बेरा लाग जाया करे। हाँ बाबू, कै दिन हो गए, मैं कितना उल्टा सीधा बोले जाऊँ, कदे पलट के जवाब नहीं देवा। चुपचाप घर का काम करे जागी, किमे ल्याके दे दिया तो ठीक, ना ल्याके दे दिया तो ठीक है, खूब शांति तै रह। बस तो भाई, पूरे तो हिसाब लगा ले, न्यू कह रहे समझदार ने तो इशारा काफी होगा, और तेरी समझदारी मैं तो शक करदा कोनी। कोई ना बाबू, करूँगा उससे ही बात। अरे। पर तै माँ ने थोड़ा समझा। अरे तेरी माँ ने भी समझा दूंगा, सहज सहज बदलेगी, एकदम ना बदले। अरे मैं न्यू कहूँ किते किसे तै करके बात, ये टिंगर का और करवा दे भाई, किते कंपनी कंपनी में करवा दे, सरकारी ना मिला दे। अरे गाला में 24 घंटे टांग अड़ांदा हांडी जा है, 1 मिनट तो वो घर में नहीं रुकता। उसका तो सौदा समझ में ना आंदा, एक मैसेज आया मेरे धोरे, भाई किमे रपिये गेर दे, जरूरत सै। अगर वह छोटा भाई सै, नाटता नहीं शर्म आवे। अरे छोटा भाई है, न्यू तो बूझ सके है भाई, रुपया का करे है के? के बूझे बाबू, फिर एक दिन जिक्रा कर दिया अपना भाई, के करेगा? ये बालक। अच्छा, या बात होगी, कमाओ तो या बात होगी, ये न्यू कह है। अरे, बेरा है, बालक दिन में 10-10 ठंडे पीवैं हैं, ये भीतर ने काटे हैं घर ने, शीत दूध क्यों ना पींदे भाई ये? चल बाबू, उसकी बात करूंगा किते। देख, कर इसकी बात। अर जा, वा बोड़िया गई थी घेर में। ओड़े जाऊं, ल्याऊं बुला के रोटी राटी, भूख लाग रही मन्ने भी। बुला लिया भाई। अर को ठुआ दिए, को ताहड़ा तूड़ा ठुआ दिए तो बेचारी एक दुखी हुई रखो। भाई, दे दूंगा, एक दो दिन में दे दूंगा भाई, न्यू ना करो। ना, ना, घणा ना करो भाई, बेरा लाग जाए हमारे घरक्यां ने। दे दूंगा यार, कहण तो लाग रहा हूँ। सारयां ने बताने की जरूरत है? मेरे बाबू, ना, मेरे बाबू तो जमा ए ना बता दिए, मेरा बाबू जी तो मार देगा मन्ने। ठीक सै भाई, 5-6 दिन का और टेम दे दे, बस 5-6 दिन का, पक्का दे दूंगा। ठीक है। के बात हो रही है? किमे ना भाभी, मेरे यार दोस्त का फोन था। तो के देण की बात हो रही थी, न्यू कहता 5-6 दिन में दे दूंगा। किमे कोनी वो। किमे क्या तो कोनी, बता ने के बात है? भाभी, देख, बता तो दूंगा, अगर तू किसे और तै ना बताओ तो। हाँ, तो मैं तो बता, मैं क्यों बताऊंगी किसे और तै? भाभी, मैंने ना आईपीएल में सट्टा लगा दिया और उसमें मैं 60,000 रुपया हार गया। आईपीएल में सट्टा लगा दिया? हाँ। और तू मेरे ते या बात कहे, मैं किसे ने बताऊं भी ना। हाँ भाभी, बता ना दिए। तो कित्ते लेके आओगा इतने रुपये? ना। मैं तेरे भाई तै बात करूँ? ना, ना भाभी, मेरे भाई तै ना बता दी, मैं घणा शर्मिंदा हो रहा हूँ। और मेरे भाई ने, बाबू ने बेरा लग गया तो मन्ने जी तै मार देंगे। और जे तन्ने रुपये ना दिए, जिनके रुपये हार रहा है, तो वे तन्ने जी तै मारेंगे। ना भाभी, इस तै आच्छी तो मैं किते गोली खा के मर जाऊंगा। पागल हो रहा के? न्यू नहीं कहा करते, किमे ना किमे समाधान काढांगे। अच्छा, एक काम कर, ले, ये सोने की गुट्ठी मेरी दो, ये दाऊ चली जाएंगी 50-60 की। ना भाभी, तेरी टूम थोड़ी ना लेऊंगा मैं। क्या तो कोनी लेगा, बुरे टाइम में काम आओ ना, जाते बनाई जाए रे टूम टाम। और सुन, मैं किसे ने ना बताऊं, बाकी तू एक वादा कर, दोबारा तू इन सट्टे सुट्टे के चक्करां में नहीं पड़ेगा। ना भाभी, आगे तो कोनी पड़ूं, आगे शिकायत का कोई मौका ही कोनी आवे। बस तू बताइए ना भाई और तै। कोनी बताती, पर गलत बात है मित्या तेरी। मैं भी शर्मिंदा हूँ भाभी, मन्ने भी बेरा है, देख, शुरू शुरू में सट्टा लगाया जी तो 200 लगाए थे, 200 के 400 आ गए। फिर हंसता हंसता मेरे मन में लालच आंदा गया। हाँ, तो ये छोटा लालच हो है जो इंसान ने बावळा बणा दे है, ठीक सै? इसे लालच के चक्कर में ना घर के घर तबाह हो रहे हैं, तन्ने बेरा है, लोग रोड़ां पै आ रहे हैं। नशा और ये सट्टाबाजी, ये चीजें बहुत गलत हो हैं। अपनी जिंदगी में ना कदे इन दो चीजां तो आणे मत दिए। ठीक सै भाभी, न्यू कहूं तू तो घणी अच्छी सै भाभी, बस बताइए ना किसे तै। कोनी बताऊं, भरोसा राख, जब नाटगी अर बताणी होती तो तेरे मुंह पर कहूं अक मैं अब भाभी, मैं नौकरी लाग जाएगा ना, जित तेरे सारे रुपये उल्टे दे दूंगा, ये गिरवी टिकवा आऊंगा, फिर उल्टे ठा ल्याऊंगा। कोई बात कोन्या, बस मैं तो न्यू चाहूँ तू नौकरी लाग जा, ताकि सब ने खुशी होवे। और ये उल्टे सीधे धंधे छोड़ दे। ठीक सै भाभी। तेरा भाई बुशर्ट मांगा था, दे दूं मैं। ठीक सै भाभी। ले, हो तो गया जुगाड़। ले, बात कर लियो। हेलो, हाँ, आऊँ, इब्बे मारूंगा तेरे मुंह पे। ठीक सै, उड़े पाइए। एक तो उषा, तू नू पाणी ना पिया कर, ओखला के पिया कर, हाथ कट रहे हैं के? हाथ भीजेगा माँ फिर। भीजेगा। न्यू कहूँ थी, के बोल्या फिर अक्षय, कह्या था एक दिन? किसो की सुणा है माँ वो। क्यों? क्यों के? बेरा नी किसकी शिकायत में चल रहा है। शिकायत के मतलब है? तो तन्ने बेरा कोनी, मेरे बाबू बरगा हो लिया, मेरा तो ऊपर सर ना आया हो। क्यां तै? तू कह देंदी, न्यू कह भाई न्यू कोनी सरदा। बाबू बेटा ये तो फिर एक पासे हो गए, ये तो कुकरे बात समझ में कोनी आवे। मन्ने तो लागे है माँ, बाबू अर मेरी भाभी अर भाई एक टोली में हो लिए हैं। आपां ने किमे न किमे करना पड़ेगा, न्यू ना सुधरे वो। आए, करां के फिर इबे, हैं? मैं तो न्यू सोचूं थी, यो अक्षय भी अपने कानी का रहे जर ने, फिर तो मैं इसने घर तै काढ दियो। और ये तो तीन रहण दे है के, बन्नो वाली उसका है, न्यू कह करे लाल ताली आया पाछे तो। ए लाल ताली आया पाछे भी अपना था, ये तो ईब बिजली पड़ी है, ईब बातां में आया, ईब बेरा नी के घोल के प्याया है इसने, मोटी सी ने। के बताऊं माँ, मैं तो के घोल के प्याया है, मेरी तो एक भी बात कोनी सुणता। मैं तो गई थी बात करण भाई ने, न्यू बोला चुपचाप आली चली जा। पर घोल के प्यावे भी करती थी ना, तो कदे कड़े जांदी ना आंदी, इसा के है? अब बोलण की ये मीठी है, माणस ना बातां गेला मार दे है या। यू मीठापण तो खाया करे माँ। हाँ। अर वो भाई का लग गया। मैं न्यू कहूँ, इसने बेरा कोनी, अक्षय बोला है, इसकी बातां मारया है, आखिरी दिन पिस्तावेगा ही। यू तो पिस्ता लेगा माँ, मेरे कान भी लखा ले, मैं के करूँ इब आगे? फिर भी तेरा के क्या था? इब्बे के तेरे हो रहा, और तो पैंडा छुट्या, कोई दिन ले ले सुख का सांस है, घाल देंगे, फिर के बेरा किसे टकरेंगे। मन्ने ना करवाना दूसरा ब्याह, कदे दूसरे ब्याह के सपने ले लियो, मन्ने इसे घर में रहना है। तो फिर और के कहवे तू, और के लखाऊं तेरे कानी में? काम तेरे पै करवांदी नी, खेत में। आ, तू तो ना करवांदी, वा एक महारानी आ रही है, सारा दिन न्यू कहेगी, बतेरा खा लिया ठाली पड़ के ने। काम लाग जाएगी किमे। तू उसतै डरेगी और उसका कह्या करेगी, धमका दिया करे और कह के काम करवा लिया करे, न्यू कह के बात है। अच्छा माँ, तू तो इसी ढाला कहवे है, तन्ने तो बाबू का बेरा ही कोनी, भाभी ना किमे ना कहण देवे। तो बाबू कोसा सारा दिन आड़े बैठा रहे है, और ना आपां बतावांगे, बाबू तो बाहर रहे है, पाछे तै इसा कलेश ठावांगे, या भाज जाएगी आड़े तै। माँ, बेरा नी वा तो किस माटी की बन रही है, कितनी कह ले उससे, कितनी जली बूझी सुना ले, लेकिन उसका एक भी बात कोनी लागदी अपनी तो। नकटी बेशरम सै, उसने बेरा सै, जै आड़े तै लिकड़ के बिगी नै, तो कित रहेगी? एक बार तो मसां ठाई थी काके ताऊआं ने, जै इब भी बैठगी, तो फिर मुश्किल हो जाएगी। जणो सुणे रह, टिकड़े तो पावे है खाण ने। कोई ना माँ, तो देखी जागी। मैं न्यू कहूँ, इन्ने तो छोड़ दे, इब आपां ने किमे न किमे करना पड़ेगा। हाँ, की करांगे? हैं? मैं तो या नी समझ में आंदी, मेरा तो दिमाग ला रखा है इस लुगाई ने। और एकली हो तो भी काबू कर लूं, एक स्त्री इतना और गेला ले रही है। मैं तो न्यू कहूँ, इसने इतनी टॉर्चर कर दे, अक या घर ते लिकड़ जावे। ये टॉर्चर टार्चर करण का तो मन्ने बेरा कोनी के हो है, मैं तो सीधे लठ मारण जाऊं इसका, या लठां की कमी रह रही है। तेरे बस की कोनी माँ, मन्ने लागे किमे न किमे करना पड़ेगा। तू इसा काम ना कर दिए, कदे दोनों माँ बेटी ओड़े बैठी पावां। ठीक सै माँ। हाँ, तेरा दिमाग भी किमे घणा काम करे है। चाय की घूंट कर दे, सिर दुखे मेरा तो जमा ए। रीना। हाँ जी। के रहा हो तेरे भाई का टेस्ट देने का? हाँ, वो थोड़े ही नंबर तै रह गया, पर आप चिंता ना करियो, मैंने कह दी मेरे भाई तै, और मेरे काका तै ही बात कर ली थी, वो चला जाएगा आड़े तै। चला क्यों जाएगा? कै के नंबर तै रह गया? बेरा ना, मेरे तै तो न्यूए कहा था बेबे, थोड़े ही नंबर की कसर रहगी, ना तो लिकड़े जाऊं मैं। तो फिर घर ने क्यों जाएगा तू? तो दोबारा तैयारी कर लेगा। तैयारी के न्यू हो जाएगी, पीसे लग गए हैं, कोचिंग सेंटर में न्यारा जाणा पड़ेगा, खामखा। तो लाग जाएंगे पैसे। आप तो कहो या बात, अर अच्छा लाग्या मन्नै सुण के ना, पर माँ तो न्यूए बाट देखे थी ना, के माँ नै बेरा पाटेगा अक टेस्ट में क्लियर ना होया रह गया, तो और ताने सुणन नै मिलेंगे। माँ, आप तो चिंता ना करो, मन्नै बात कर ली मेरे काका तै, उड़ै जाके खेती क्यारी में हाथ बंटवा देगा उनका। किसे तै किमे बात करने की जरूरत कोनी, वो आड़े रहेगा। रुपया मैं कमाऊं ना, मैं दे दूंगा। उसने कहा कि थोड़ा ध्यान तै तैयारी कर लेगा। और थोड़े बहुत नंबर रहा है, आगे वो भी कसर पूरी कर देगा। कहवै तो था मन्नै वो न्यू, पर मैं बोली, मखा भाई, आड़े मैं किस तै कहूंगी, एक तो दोबारा तो फिर बेरा कोनी था कितना हुआ था। ये थोड़ी बीच में जरूरत पड़ गई थी ना, फोन मारा, क्या जवाब दिया उनने? तो वे तो काम काम के लाडू हैं, बस पीसे पैसे ना देवे, काम करवा दो उनका बस। मैं भी तो यही कहना चाहूँ हूँ, इब न्यू ना सोचो, उनको उधर भेजना ही कोनी। तो मेरा भाई कामयाब करना है। इसा कोनी, स्याणा हो रहा है, न्यू सोचै है वो, बेबे के ससुराल बैठे हूँ, बोझ हो रहा हूँ इन पे। खुद भी न्यू कहवै था, न्यू कह बेबे, बतेरी कर ली मन्नै तैयारी त्यूरी, मेरे बस की बात कोना, मैं खेत तै कमा लूंगा। इतना तो समझदार है ना, तो या भी समझेगा कि माँ का तो काम है बस बोलने का। हम तो किमे ना कहते, ना बाबू कहता, ना तैं किमे कहती, ना मैं किमे कहता। हाँ, बस वो थोड़ा हवा उसा कहे जा, चाहे माँ कहे जा, ये घर में तो बेरा है सारे आन, बाबू भी लिकड़ जा, आप भी चले जाओ। उसने कै महीने घर रहने ने, वो समझ चुका है, मन्नै देखा है, सुन के वो समझदारी तै जवाब देवे है, ना उन तै बहस करता। ना बहस तो किसे तै ना बस तो फिर। किसे तै गाल में बोलता ना, जड़ै काम भेजते हैं, उड़ै जाया हुआ है, करया हुआ है, उल्टा सीधा तो किए ना। और मन्नै वो समझा भी दिया था, अगर तेरे तै किमे कह भी दे, तो अपने इस कान में सुन, परले कान में तै काढ दिया कर। वो इनकी बातां घणा सीरियस लेने की जरूरत कोनी। असल में ना सारी बात खुल के बतांदा भी कोनी। मैं उसतै कहूँ थी, मखा भाई किसे किताब की जरूरत हो, हैं, किते और बढ़िया कोचिंग सेंटर की जरूरत हो, तो मेरे तै न्यू बता दे, हम उड़ै एडमिशन करवा दे। तेरे तै ना बतांदा ना। हाँ, हाँ। मैं बूझ लूँ। हाँ, ना बतांदा, न्यू सोचै है अक रुपये लागेंगे खामखा ही। कोई ना, मन्नै बेरा तो है कितने रुपये लागे, कितने नहीं, मैं पकड़ के जाऊँ और एडमिशन मैं करवा दूंगा। आप यो काम कर दो फिर, न्यू कह दो भाई मैं एडमिशन करवाऊंगा, बढ़िया ही कोचिंग सेंटर देख के उड़ै करवा दो आप एडमिशन। इस बार तो पक्का ही लिकड़ जाएगा फिर वो। ठीक सै, है कड़ै फिलहाल? वो माँ नै किते घेर घार में बेच राख्या है। वो अमित भी तो खाली हांडे जा है, सारा काम यो ही क्यों करेगा? उस तै कहूंगा मैं। ना, ना, क्यां नै कहो आप काम की। इब तो मेरा भाई भी समझदार हो रहा है, किसे बात नै ना नाटता वो। और खामखा ही आप उसनै कहोगे अमित नै, तो घर के और बुरा मान जाएंगे। घर क्यां नै किमे ना बेरा पाटे, अमित नै अपने हिसाब तै समझाऊंगा मैं, तू चिंता ना कर। ठीक है जी। पहले तै अर इब में भी कितना फर्क आ रहा है। यो किसका आ गया? हेलो, हाँ जी, लक्खी बोलूँ हूँ। हाँ, अमित का बाबू। हैं? न्यू किस तरियां? ठीक सै जी, मैं थाने में आऊँ हूँ। ठीक, चल। रीना, ए रीना। क्यों, रीना बिना और कोई कोनी रहंदा के? क्या बड़की वा? नाश कर दिया ढूंढ का। नाश कर दिया, वो तो दिखा था ही। अरे, हाँ बाबू। के बोली तू इसतै? अक तेरा भाई तो गंवार सै, हैं? वो तो न्यू लोगां मजदूरी करता हांडेगा। और तू, तू लगा सट्टे में रुपया और कमा, हैं? इतना साथ दे रही। इतनी घटिया सोच इसकी। कितनी घटिया सोच है। और सुने, गुट्ठी दी। Our new बोली, तू रपिये लगा और कमा, इसी गुट्ठी तो घणिए ल्या देगा, और घणिए और पैसा की चिंता ना करे, तू खेल। के खेल है? सट्टा, जुआ। बाबू, कोई गलतफहमी हुई है, मैंने ऐसा कुछ कोनी कहा इसतै। हाँ। बाबू, ले तेरी कसम, झूठ कोनी बोलता, ये सारी बात मेरी भाभी ने कही थी। बस है। मैं तो पहले कहा करती। अरे मन्नै या मोरी गेट से ना चुबारा लगा रखी थी। हाँ। हैं? ये गया अभी बित्या करा गई, मन्नै गलत साथ दे दिया। है, गोती पैर की जूती पैर में रख रहा, सिर पर नहीं धरनी चाहिए। अपने घर का लायक ना थी असल में तो। हाँ। ल्या के ही गलती कर दी। तेरे तो समझ में कोनी आई। मैं तो सोचा गरीबी में से ढंग के घर में जागी, इज्जत करेगी म्हारी भी और अपनी भी करवाओगी। मन्नै के बेरा था अक या न्यू जुआ खिलावेगी और जिसका गैल रही उसका न्यू अनादर करेगी। गरीबां नै रुपये पा जा ना, जद ये काम करया करे। सही कहा करती तू, हाँ। जद मेरा बावल बैठ रही थी, हैं? समझ में तो कोनी आई, मखा घणी सिर पर ना बिठावे, आज देख ले, के कांड रच दिया। देख लिया, सुन भी लिया, देख भी लिया, आँख भी खुल गई। बस, बस, मन्नै तो बाबू कहे ना, नहीं सब बात, तू बाबू कहने का लायक है कोनी, हैं? इज्जतदार आदमी था मैं गाम का। गलती होगी बाबू, मैं तो। हाँ, गलती तो मेरे तै होगी, तेरे तै क्यां नै होगी? हाँ। तन्नै ही ढूंढ बना ल्याता, तो मेरे छोरे ने न्यू तो ना बिगाड़ती, कम से कम तन्ने अच्छी शिक्षा देनी चाहिए थी। मैं पहली तो इसने अक्षय काबू में करया, वो नफरत करे करता, फिर इसने यो काबू में करया, हैं? इब और के कांड मचेगी? इसने के बेरा, भाभी माँ होया करे, और भाभी ने तो अपना देवर बेटे की शिक्षा दिया करे, तने या शिक्षा दी, जुए खेल, सट्टे ला, तड़के तू तो किसे छोरी ने बचा देगी इसके गेला। ले, के काची छोड़ रखी होगी? इन बातां का के बेरा लगे है? इब तो थोड़ी थोड़ी चोरी का बेरा लगन लगा है ने। मैं तो न्यू कहूँ, उस तै पहली इसने काट दे करता। कोई और नी खबर फैल जाए इसतै अच्छा। गलती होगी माँ, आगे तक कुछ गलती होगी। अरे होगी बाबू, माफ कर। मना बाबू मत कह, कह ली मने। ठीक है, जी ते करा है। गलती तो। मार के लठ अर इस घर ते काढ दूं, पर गाम राम की शर्म आवे से, इज्जतदार हूं, थारा वर्गा बेशरम होंदा ने, तो यो काम भी कर देंदा। अरे एक अपने भाई ने और उरे सर पर बैठा रही है हमारे, सर में खड़ा करने खातर। अपन तो उसकी छानबीन कोनी करी, उसने भी किमे न किमे सिखा जरूर रखा होगा अपने खिलाफ है। उसने अपने खिलाफ पे सिखावे से, जब छोरे ने सिखाण लाग रही है, देखा, गई ना? हाँ। चोर न्यू चला जाएगा, चोर का पाप कोनी होंदे। जावा क्यां तै कोनी, हाँ? इसका गात भरया। और मैं तन्ने न्यू पूछदी रही रे बेटा, इसकी बातां में ना आइए, इसने अरे, हाँ? तन्ने तो देखना चाहिए था, तेरा ही नाश करण लाग रही है नर बाग। बाबू। पढ़ा लिखा होकर तू इतना बुद्धू किस तरह बन गया? तू इतना यारा भी कोनी, हैं? थाने में तो छुटवा के ले आया सूं। भाई रो, यो थाना में ले गए थे। और मन्ने के सुपने आवे थे, ठा लेगे पुलिस वाले ने, खेल थे उड़े सट्टा। अरे यार, आराम खिलाण लाग रही थी। हाँ, तन्ने तो लुआ दिया, तेरी बाप की पगड़ी का दाग है। इसने नहीं, वो भीतर गई रोक है, उसने लगवा दिया। नहीं तो गाल में जंगल बैठा, गुरिया काटे, वो काम करगी। तो वो तो मन्ने भी भेज दे, मैं क्यों जाऊं? थोड़ी बहुत तो अकल इसने भी होगी। मन्ने 20 बरस लग सिखाई, वा तो तन्ने मानी नहीं। मैं तो थोड़े दिना में साली मान गया। इब तू आँख खोल ले रांड, इस छोरी का समाधान कर ले, ना यो काला मुंह और करवा देगी ना, दो पाए ना ठोड़ कोन पाओगी, इस तरह निरभाग किसे की ना होंदी। मेरी तो खुल रही है, मैं तो न्यू कहूँ स्याणा, इब तू जुकर काटा है, बोलना अकल आई है ना, न्यू स्याणा तो इबे रही है, न्यू है। न्यू मान ले ना, बहुत तावली घर तै काढ दूंगा, इस घर में रहने नहीं दूंगा। इसने इज्जत का धेला ठाया से। इब वो कहते किसे धोरै फोन कर दियो, अक्षय कित जा रहा है। मन्ने के बेरा कित कुएं में पड़ रहा से, ना उसकी ठोड़ रह रही है। ठोड़ ना, पहली तो सही था, मैं कहूँ सारा ना मुट्ठी में करना चाहती, ये दो हो गए, हम तो माँ बेटी काबू में आवा। गलती मन्ने कर दी, आँख मीच का भरोसा कर लिया इस पर, सत्यानाशन पे। कर लिया। हैं? ये कोनी सलाह। इसके काके ताऊ ठीक छक रहे हैं इसने, निरभाग ते। हे भगवान, देखूं दिखा के करन लाग रही है वा। देख ले। ए माँ, हाँ। के बात होगी? मैं ताई न्यू कहती थारा रोला हो रहा है, क्यां तू ऊंचे ऊंचे बोल रही हो? को रोला हो रहा था नहीं, जमा मजा आ रहा था रोला में। मजा आ रहा था? और मैं न्यू कहूँ इसा इसा रोला तो चाहे रोज हो जो। के बात होगी, बता तो दे। बात के होगी? इब तो आपां ने सीधा आड़े तै घर तै काढण का राह मिल गया, कोई रोक कोनी सका इसने। किसने घर तै काढो? किस पर थी अपनी सीधा आंगली? कौन है अपना घर में नाश की जड़ है? कौन रहा आड़े धक्के तो जमाए? मेरी भाभी के बारे में। हाँ। के बात होगी माँ? बात ये बात क्यूकर बनी फिर? हैं? क्यों? बात के बनी? या तो घणी टेढ़ी चाल रही थी, सारा निचोड़ लिकड़ गया बात का। और तेरा बाबू ने इसी खरी खरी सुनाई है, जब मानस जाम होगी ना, तो या लिकड़ के बिक जाएगी, कहने की जरूरत ही कोनी पड़े। फिर इतने घर नहीं हवा गई कोनी है? बिक जाएगी। अक्षय ने तो आन दे, अक्षय देखिए, अक्षय सुना, इसे लठा के लतोड़ गया, चालण जोगी भी नहीं रहोगी, या हाथ जोड़ के न्यू कहेगी, मैं जाऊं हूं, मुड़ के थारा घर कानी कोनी देखूं। अरे माँ, हाँ। इसी के बात पाएगी तुमने? बात पाएगी? हे भाई रोयो, इसने, अमित ने टूम दे रखी आखी सारी, अपने घर तै पीसे बोले सट्टे ला, जुए खेल, तू खुला खा, जमा न्यू। है। हाँ, आज तो इसने बता दिया अमित ने तेरे बाबू तै। अर बोले इसने सिखाया, मैं तो यार रुपये दिया करदी, या सै दिया करदी, मन तो मार, तेरा बाबू ने तो बस इसका मारे तो है कोनी बे, अर कसर छोड़ी कोनी, करके नहीं नीचे न नाड़, अर भीतर बाजगी। माँ। सांस भी नहीं आया। कसर तो तन्ने भी छोड़ दी, उसे टाइम निकाल देंदी। हे, ले, मेरे हाथ क्यों गंदे करवा, मेरी जबान क्यों गंदी करवावे, जद आपे चल जाएगी बे। जबान तो गंदी होए नहीं ली थी, जब सुनाई होगी तब इसते। फिर मैं कोई बार इस कारण का कोई ढंग कोनी, कोई चारा कोनी, किस वाह, मीठी बिजली से, फिर मीठा बोल बोल के भाई ना बुला लेगी। हैं, इसा भाई बेहुदा कोनी, जो इतने बड़े बड़े कांड सुन लिए, इतनी बेहुदी है, और उसका गेला फिर जिंदगी काटेगा, लाश बना देगा, अक्षय का तने बेरा कोनी, मेरा वर्गा सुभा का वो। वो तो बेरा है माँ। हाँ, वो तो बेरा नहीं क्यूकर बातां ला रहा था इसकी, इतना बड़ी बात बेरा पटेगा ना, तू देख है। ठीक से, हाँ। बिगड़ जाएगी, कटेगी बीमारी। और के कहती तेरी ताई? किमे कोनी। हाँ। नू कर रही थी, मैं तो ना जाके भी नी देख के आई, बस दूर तै नू सुन लिया कि थारे घर में रोला हो रहा सै। हाँ। और मैं आऊं थी, मैं कहा, "ताई, के हो गया?" बोला, "के बताऊं बेबे, थारा घर तो इसा हो रहा है, अक डंडे ले लेकर ना एक दूसरे का मारन लाग रहे सै।" या तो तेरी ताई तै भी बढ़ा चढ़ा के बात करया करे। तेरा बाबू ए बोलता था ऊंचा ऊंचा, ना तो मैं बोली अर ना अमित बोल्या, अर वा तो रो रो कर ना फापट करके भीतर उड़ गया। इतनी बड़ी बात होगी, तन्ने भाभी का मारा भी कोनी है कभी? तू क्यों उसा कौन सी बात ना लेकर बैठा? मारण की क्या जरूरत रहेगी, जद बिना मारे दुश्मन मर जा, हैं? मारया कोनी, मारया कोनी। देखिए, इब ना रहोगा बांस, ना बाजेगी बांसुरी, ना याद रहोगी अपना माँ बेटियां का राज अपने घर में। अर अक्षय काट का ब्याह करांगे, इतनी सुथरी बहू ल्याऊंगी, तो इब अपने मन की ल्यावांगे। अरे यो डंपर सा देंगे, काय डर तै, ठीक है? और क्या, पहले मैं आज बहुत खुश हूँ, मेरा हार्ट अटैक नहीं फिर इसे बात पे मैं हलवा बना दूं? बना ले। सच्ची में? और के? खीर भी बना दूं? किम्मे बना तो चा, खुशी का मौका है। जीजा। हाँ भाई, क्या हो गया? आपकी एक बात बतानी थी। क्या हो गया? ये वीडियो देखो। फिर यो घर ना जिक्र क्यों ना करया? जीजा, आपने ही बेरा है, सारा परिवार चिढ़ा पड़्या मेरी बेबे पे। जीजा, बस मेरा ये डर था, कदे बात घणी ना बढ़ जा। नी, यो सबूत तो मेरे पे बहुत पहले का था। कोई बात कोनी, ये सबूत है ना, सच्चाई भी सामने आ गई। और तू टेंशन ना ले, इस बात की सजा तेरी बेबे ना मिले, जो गुनहगार है ना, उसने मिलेगी। और कोई ना, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे, मैं बात करूंगा। ठीक है। आजा। मैंने कहा था, अक्षय गया ना बाहर में? गया। न्यू करो, वो छोरा उल्टा हो ना, उससे पहले इसके झोलिए फेंको बाहर ने। सही कह रहा माँ। सांप ने दूध पियाने में कोई फायदा कोनी। मैं भी यह सोचण लाग रही हूँ, मैं तो सी नाड़ा रख के राजी हूँ। सोचण लाग रही है ना, जाए, ले उसका झोलिया फेंक दे बाहर। किसके या? ना बोल मार दे, आप आ जाएगी। ए, उड़ा ना कर ले। किसने किस हो गया माँ? बाबू, बताओ। अरे घीसणा किस है? हैं? ले तू आया गया तो सारी सच्चाई तन्ने भी तो बेरा होना चाहिए, हैं? अरे जो इस घर का नाश करेगा, उसने इस घर में रख के करा भी के भाई? और वो हवा तेरी बहू। वैसे? सही कहा माँ। हाँ। पर सारा बुला तो ले वहां से आगे। हाँ, बुला ले उसने। रीना। पंचायत करण की क्या जरूरत रहेगी? रीना। क्या सफाई मांगेगा भाई? अरे भाई, इतना सब कुछ हो गया, लेकिन आराम तै बोल रहा तू। वो कड़ा है? ले, ये भी वो पूरी पंचायत करेगा। तो क्यों यार, अरे, तू बात सारे बीच में होनी चाहिए। अमित रे। बात सारे के बीच में होई से। रुक जा बाबू, इसने भी बुरा पाटा है, इसने जो गलती करी है, सजा किसने मिलनी चाहिए? अरे गलती या कर री तो सजा इसने मिलनी चाहिए। अमित कड़ै हो? आवे, ऊपर होगा। अमित है? भीतर आन बड़ रहा होगा। हाँ, ये रहा। ये हो गया। पूछ। अरे, बतांदा क्यों ना इसने बे? के करा इसकी बहू ने? ये भी वो पंचायत करण लाग रहा न्यारी। पीसे दिया करती है। हाँ, दिया, दिया, दिया भाई, दिया। उल्टे काम सारे सिखाए हैं। हाँ। इसकी आँख खोली। कर भी दिए थे। गुट्ठी दी थी भाई, गुट्ठी। अच्छा, क्या की बेच के आया? वो तो 60,000 की बेची। कितना कर्जा तेरे? कर्जा 40,000 था। अच्छा। कर्जा? कौन दिए? अरे वो क्या का कर्जा होता है? कौन दे? बोलिए। एक मिनट। बाबू, ये घर तै बाहर हो जाएगा। घर तो यो घर तै बाहर क्यों जाएगा भाई? गलत काम करे तेरी बहू, और घर तै बाहर जाएगा यो छोरा। भाई कर दी, भाई का भाई दुश्मन है, यो भी दुश्मन है। बात सुन ले, घर तै बाहर जागी ने तो तेरी बन्नो जागी, सुन गी? और मैं इसने एक मिनट इस घर में कोनी रहने दूं। ये दोनों भाण भाई जाएंगे इस घर तै। और बात क्या नहीं देख रहा है? माँ, मार धक्के। उसका कोई हाथ ना लगा सकता। क्यों? वा जागी तो मैं ही बाहर जाऊंगा। ले भाई। कह दिए दिन है। ओ भाई, तन्ने इसी मेर आवे ना, तो तू चले जा। तन्ने तो गवार बतावे से, जिद्दा तो इन्हें जुआ खेलना सिखावे से। भाई। तेरा भी भरम उतर जाएगा, तेरे बापू का भी होएगा मन था, इस बहू खातर। भाई, तन्ने बेरा हो, तेरे बारे में के के कहा थी? बोले, वो तो अनपढ़ सा, उन्हें तो ज्ञान कोनी। ले। तू तो दूसरा का मजदूरी करता बताया है इसने। अरे, एक तो बेरा है मने। कौन मेरे बारे में के कहा, सबका बेरा है। तने बेरा ही तो कोनी। ये बात है, भाभी ने कही थी तेरी ने? हाँ, भाभी अनपढ़ से। अक तन्ने कही थी? भाभी ने कही थी, मैं क्यों कहूँ? कि मेरा भाई तो अनपढ़ सै, 10,000 में नौकरी करे सै, के है, 10,000 रुपये तो एक बार लगाऊंगा, एक बार में आ जाएंगे। सेमे बात तो हो रही थी। लगाऊंगा। देख ले माँ, मेरे ऊपर भरोसा कोनी, इस बात की गारंटी पे भरोसा सै। हाँ रे। इब माँ नू बताओ, थारा फैसला के है? म्हारा फैसला यो हो भाई, एक तलाक तै हमने या घर में कोनी चाहिए। हाँ। बस, ये दोनों बहन भाई अड़ै तै कित जाओ म्हारे लेखा। बाबू। अरे फेर ब्याह देंगे तने, कोनी गवारा रहंदा तू। अच्छा बाबू, मन्ने तो ब्याह दोगे, अगली बहू भी आ जाएगी, इन्हें सारा ने बदल दोगे? अरे बदल रहे सैं, इन्हें तो सारा ने सच्चाई का बेरा लाग गया है। सच्चाई का बेरा लाग गया? हाँ भाई, तू बता। पूछ भाई। तेरी भाभी रुपये दिया करती तेरे तै? और के दिए? सट्टा लगाण खातर? सट्टा लाण खातर गुट्ठी दी थी दो सोने की। अच्छा, सच बोल रहा है? हाँ। बता दे बीबी। अरे दई सै। सच बोल रहा है? बोल इबे। छोरे के मारण की के जरूरत है भाई? हैं? मार के मरवाओगा के तू इसके? हाँ, तो तेरा बाबू का भी उठ सके तेरे पे। अरे के मेरा सच बात भाई, एक मिनट रुक जाओ। बतांदा क्यों ना है? सच बोल रहा है? अरे सच बोल सै, दई सै जद तो कह सै, मेरे सर की जूं खाई सै, अर तेरी बहू के खाई, तेरी बहू की सांस भी कोना बात। या इतनी मेरे नाश करवाया बाबू। ले भाई, सही, नाश तो सही करवाण लाग रही है, तो क्यों तेरी बहू की मेर लेण लाग रहा है? ये तो की इच्छा कर क्या हुआ? चले जाओगे हम इस घर तै। ना, क्यों चली जाएगी? नाश करके जाइए। जाना, जाना, एक मिनट। तू। और आगे सुन ले। चले जावांगे। और सच्चाई का बेरा तो बची है। रहण दो ना, के सच्चाई? अब रहण दो। कौन सी सच्चाई बाबू की? तू और बता, के सच्चाई है? ये कौन सी सच्चाई? बता कर। रुक जा बाबू। सबूत है। तो नाटी भी ना पता है। क्यों? हर बार तू ही पीसे जाएगी। कदे तो तू कसम का भरोसा पीस जा, कदे और पर भरोसा पीस जा, बस तू ही रह गया ना। अरे दिखा ना तू के सबूत है, तेरा सबूत और दिखा ले। रोकेगा बाबू? सबूत तो सारे दिख रहे सै। कौन है वो? पिछाण में तो आंदा हुआ। अमित है तो। नू आवाज ना हो, कान का लगाए आवाज आओगी। एक दो बात सुन ले, फिर मैं बताऊंगा क्या है। इस बिकनी के काम पाओगे, यो जाए तेरा क्या सारा है? ये अटपट। सुनो। अरे। सुन तो ले, के बोलण ला रहा है। गुट्ठी तो तू मांग के ले गया है। मांग के नहीं भाई, तो मैंने गुट्ठी धरवा दी। ये 60,000 तो हो जाए क्लियर। आगे बताओ तुम क्या करोगे? ये तो मेरी भाभी ने बचा लिया मैं, बेचारी भोली थी, ये था वो था, ये सारी बात यो बताना लग रहा है। फिर ये क्यों लगवाओगी? अरे नरभाग, काम तो तू गलत कर रहा है, तू बेटा क्या कर रहा है काम तो, हैं? और दोष दिया इस बहू ने तू। गलती हुई बापू। अरे के कह तू, मेरी भाभी ने मेरे तो दिए हैं, और मेरी सूं खा गया रे। अरे तू तेरे बाप का ही कोनी, किसका होगा? हैं? तने अपने बाबू की सूं भी झूठी खा ली, हैं? अरे एक बेकसूर, तने उस कसूर में धकेल दी। के बात बाबू, ये छोड़ रहा है? अरे मन्ने के बेरा था, मेरे सर की सूं खा गया, मैं कहण लाग रहा, रीना ने बूझ ले, इसका के सूं खाई है। एक उस सूं की वजह से वह चुप थी। हाँ बाबू। कि एक बेटा अपना बाप का भी बदनाम होना चाहिए बस। देख ले, आज तने एक बाप एक बेटी आगे शर्मिंदा कर दिया, तेरा एक बस गलत चलण के कारण है, समझ गया? बाबू चलाया किसने? माँ और ने सदा मेर ले गए, पर इस पर डाल लिया भाई, या काट नहीं कुकर करके करता है। तेरी माँ ने तो नाश कर रखा है, एक तो टिंगरी बैठा रखी, इसका तलाक। हाँ। बेटी, मन्ने माफ कर दिए, देख, इसकी बात मान के मैंने और अपनी बेटी ते बेरा ना के क्या अनाप शनाप बोल दिया। मैं तो माफी ना मांगे, बाकी एक बात समझ में आ गया आज मेरे, बहू कितना ही कुछ कर ले, कदे बेटी ना बन सकती। क्यों नहीं बन सकती बेटी? ले आया तो माँ, मैं तुम्हारी नहीं बन सकती, वो तेरा ही कारण था। जब इस खातर या बीच में बोली, कोई बात कोनी बेबे, तू थोड़ा काम कर लिया कर, तेरी सासू बीमार है। माँ तो इसके सर पर चढ़ गई। के बोली माँ तू उस टाइम में? बेटा, वाए तो मेरा वो है, हैं? रहने दे, रहने गलती है मेरी वा। गलती तो सारी कर दी आई है तू, हैं? और तेरी गलती करते करते आज ये मेरे तै भी गलती करवा दी, आज जिंदगी में गलती कोनी करी थी, समझ गई? अरे बाबू, इब हम जावांगे, बाहर किते रह लेंगे, ऐसे अपना ना भाई, तम क्यों जाओगे? घर तो जागा ने, यो जागा, सिर्फ यो। बस, इसे बालक की मन्ने जरूरत कोना चाहिए कि कुएं में पड़ के मर जाइए। कड़ै जाऊंगा बापू मैं? हमने के बेरा, वो जुआ खेलनिया तो रचला जाइए, सट्टे लगाई जाइए, हैं? अरे, इस बहू की टूम भी ले गया तू, तने खुद तो नाश करया, वो करया, हैं? कम से कम इसने तो बेचारी ने जी लेण दे, तेरी माँ पहले कोनी जीण दे थी। भाभी, मन्ने माफ कर दो भाभी। जब तक तो मैं कहता हूँ, भाभी, मोड़ के इसी गलती ना करूं, एक बार मेरा साथ दे दे, एक बार मेरा पैंडा छुड़वा दे, पर फिर भी फिर भी गलत रास्ते पर चलता रहा तू। ए बेटी, इब भी माफ मत ना करिए इसने। पत्थर कर गया था भाभी, मेरा समझ में आ गई भाभी, मैं बहुत गलत करा। तो तू न्यू तो बता दे, मैं क्यूकर विश्वास करूं? एक बार विश्वास करया, उसका सिला के मिला मन्ने? घर ते लिकड़न की नौबत आ गई थी, और तू बड़ विश्वास की बात करे है। और तू न्यू बता, एक देख, बाप इस बेटी की नजर में गिर गया, वो किस तरह उठेगा, हैं? तेरी गलती का कारण है। रीना, मैं तेरे साथ हूँ, बता दे तन्ने के फैसला लेणा है, इनते बता दे, ठीक है? अक्षय भाई, कित्ते कोनी जाणा। रीना बेटी, समझा दे। हाँ, कित्ते कित्ते कोनी जाओ, अड़े बस। रहो। अरे बेटी, देख, जो गलती हुई ना, तू मन्ने अपना बाप समझ के बस उन शब्दां ने भूल जिए बेटी। कोई बात ना बाबू, मन्ने कोई गिला शिकवा नहीं। गलती हुई है मेरे से, मैं भी ना जाने के के कहंदी रही था। कोई ना। और तू तारे दिख मत ना जाइए मन्ने। ये भी सुधर जावा ना, तो घर बसा बसा रह जाएगा। सारे बहन भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट में बता दियो। और वीडियो बनाने का के मोटिव था, और रीना ए बतावेगी अच्छी ढाल समझ में। इसका तो समझ में आया नहीं करे मोटिव, तो रीना ने बताना पड़ा करे। तो भैया, वीडियो आपने देख ली, किसी लागी प्यारे प्यारे कमेंट करके जरूर बता दियो। एक मेन बात इसमें बताई गई है, देखो बहू कितने प्रयास कर ले, लेकिन सारे घरां की बात नहीं है या कुछ फैमिलियां में भी इस तरीके का सलूक बहू की गेल्या करया जावे है कि वा कितनी कोशिश कर ले, कितने एफर्ट्स लगा ले, लेकिन कदे भी एक बेटी नहीं बन सकती। तो फट दे ही उसके ऊपर तो आंगली ठा दी जावे है, लेकिन खुद के बालकां की कमी नहीं देखी जाती। तो सोच समझ के तोल के ना बात कहनी चाहिए, नू नहीं है किसी के ऊपर भी सीधे निशाना बांध देवे। तो बस इतना ये समझाण की, दिखाण की कोशिश करी गई है। तो वीडियो किसी लागे प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव। और समझ मत आवती पर रीना ने बुलवानी थी आप।